घोटकी से अपडेट करेंगे। ब्यूरो चीफ सैयद मंजर बुखारी के मुताबिक फिदा हुसैन पन्होर रिहायशी गांव मोटरकोट ने इल्ज़ाम आयद किया है कि मोहम्मद पनाह पन्होर, वल्द गौस बख्श, नवीद अहमद वल्द मोहम्मद पनाह, हाजी मोहम्मद नवाज पन्होर और शाहजेब वल्द मोहम्मद नवाज ने दो नामालूम मुसल्लह अफराद के साथ मिलकर उन पर पिस्टल से फायरिंग की और कत्ल की कोशिश की। फिदा हुसैन के मुताबिक मुल्ज़िमान ने आज सुबह असलहे के दौर पर उनकी संदी काते वाली ज़मीन पर ज़बरदस्ती कब्जा किया और संगीन नताज की धमकियाँ दी। मज़कूरा अफराद बासर और शरपसंद हैं, उनसे जानी खतरात हैं। अगर उन्हें या उनके ख़ानदान के किसी फ़र्द को नुकसान पहुंचा तो उसके मुकम्मल ज़िम्मेदार शाहजेब वल्द मोहम्मद नवाज और हाजी मोहम्मद नवाज होंगे। मुतासर अफरीक ने आई जी सिंध, DIG सक्खर, SSP घोटकी और दीगर आला हुकाम से फौरी नोटिस लेने और इंसाफ फराहमी का मुतालबा किया है। अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो फिदा हुसैन पांवर, वेठल मटरकोट। कल शाम जो 4 बजे मां पंहिंजी ज़मीन ते वियो आहियां, ज़रे ज़मीन ते। जीअं मां ज़मीन ते पहुतो आहियां, ज़मीन मुंहिंजे सां गॾु कमांदा, यकदम मुंहिंजो सौट मोहम्मद पनाह ऐं उनजो पुटु नवीद यकदम मां ते अंधाधुंध फायरिंग कई सन पिस्टल सां। मुंहिंजा पोयूं क़रीबी घर गॾु असांजो मुंहिंजा रिश्तेदार अची विया आहिनि, जेको असां मौक़े ते मोहम्मद पनाह खे उते पकड़ियोसीं, उॿारे पुलिस जे हवाले कयोसीं ऐं उनजो पुटु यकदम फायर कंदो 2 नामालूम अफ़राद 125 ते फ़रार थी वियो आहे। पिस्टल उनखे शाहजेब ॾिनो आहे। अॼु सुबुह जो उहो अची करे जेको जरेब ते असां सौटनि जो मसइलो हुयो उते अची उहो हल बि काहे वियो आहे। मुंहिंजी आला बाला ऑफिसरनि खे अपील आहे त असांजी मदद बि कई वञे। असां शरीफ़ ग़रीब माण्हू आहियूं ऐं असांखे तहफ़ुज़ बि ॾिनो वञे ऐं जेका फ़रार अफ़राद आहिनि, जो मोहम्मद पनाह जो पुटु आहे, SHO उबाड़ो साहब खे, DSP उबाड़ो साहब खे अपील कंदुमि त बराए महिरबानी उन्हनि खे अरेस्ट कयो वञे। वसलाम जी। आज को आईंदा अगर कोई मुंहिंजो जानी माली नफ़ो नुक़सान थियो त उनजो ज़िम्मेवार हाजी नवाज़ वल्द जंद वॾो, शाहजेब वल्द मोहम्मद नवाज़ हूंदा। मुंहिंजे सौट मोहम्मद पनाह खे जेको असां पुलिस तहवील में ॾिनो आहे उनखे बि उन्हनि जी सपोर्ट आहे। बासर माण्हू आहिनि, उहे वॾेरनि जा माण्हू आहिनि साईं। शाहजेब उनजी फुल उन्हनि जी सपोर्ट करे थो। बराए महिरबानी जेको असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे। अॼु सुबुह जो शाहजेब वल्द मोहम्मद नवाज़ ख़ुदि मुंहिंजी जरेब ज़मीन खाते वारी ते अची मुंहिंजे सौटनि जे सां अची कब्ज़ो कयो, थाने हाल मारिया था।